छा तव्हां कॾहिं इन ॻाल्हि ते गौर कयो आहे त साइंस जो बुनियाद रखण बावजूदि असां दुनिया खे साइंसदान छो न ॾेई सघियासीं? छा सिंध में साइंस मोइन जे दड़े सां गॾु दफ़न थी वई? आख़िर 4000 सालनि जे हिन तवील सफ़र असांखे साइंस खां महरूम छो रखियो? मौजूदा दौर में त असां सिर्फ़ु हिकु पैटर्न ते हलूं पिया जंहिं जूं मुख्य अलामतूं स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी डिग्री ऐं नौकरी आहिनि। हाणे इहो ई असांजी ज़िंदगी जो मक़सदु रहियो आहे। अॼु असांखे एजादनि जी न बल्कि फ़नकारनि जी ज़रूरत आहे जेकी हर ॿिए ॾींहुं दरियाफ़्त थी असांजे ज़हननि खे एंटरटेन कनि था। हाणोके दौर में असांखे इहा ज़रूरत ई महसूस कोन थी थिए त असां मां बि स्टीफन हॉकिंग, आइंस्टाइन, गैलीलियो या न्यूटन जहिड़ा साइंसदान पैदा थियनि, बल्कि असां पंहिंजे ज़हननि खे साइंसी मैदान मां ई ॿाहिरि कढी छॾियो आहे। ॾिसो, क़ौमूं पंहिंजी तारीख़ मां सबक़ हासिल करे पंहिंजे तारीख़ी किरदार खे फॉलो कंदियूं आहिनि। असांखे त पंहिंजी तारीख़ जी सही ख़बर ई न आहे। नसाबनि में बू अली सीना, अलकंदी, जाबिर बिन हयान जहिड़ा साइंसदान त पढ़ाया वञनि था, पर सिंधी साइंसदाननि जो किथे नालो बि लिखियलु न आहे। छा असां कॾहिं इहो सोचण जी तकलीफ़ कई आहे त जॾहिं दुनिया अञा पथरनि मां बाहि ॿारणु सिखी रही हुई तॾहिं सिंध साइंस जो बुनियाद विझी अॻियां निकिरी चुकी हुई, त पोइ इहो कीअं मुमकिन आहे त मोइन जे दड़े खां पोइ सिंध में अहिड़ो को किरदार ई पैदा न थियो हुजे जंहिं साइंसी इल्म में महारत हासिल कई हुजे? छा उन्हनि किरदारनि खे तारीख़ जे बाबनि में कॾहिं असां ॻोल्हण जी कोशिश कई आहे? कॾहिं असां पंहिंजे पाण खां इहो सवाल कयो आहे त 8वीं सदी में देबल जे मशहूर साइंसदान, माहिर फल्कियात, रियाज़ीदान अबू महसर सिंधी जी तारीख़ किथे गुम थी वई? बगदाद जे हाउस ऑफ विज़डम खे तरबियत ॾियण वारो सिंध जो मशहूर फिज़िशियन राजा मोहम्मद सिंधी जो नालो तारीख़ में कीअं गायब थी वियो? छो हिंदुस्तान ऐं अरब दुनिया में जियोमेट्री जे फ़रोग़ लाइ अहम किरदार अदा कंदड़ अब्बास अहमद सिंधी जो किथे ज़िक्र ई न आहे? छा तव्हांखे इन ॻाल्हि ते हैरत नथी थिए त कमरी कैलेंडर ऐं फल्की मुशाहिदनि ते बहितरीन कमु करण बावजूदि क़दीम छटा शहर जे मशहूर आलम मौलाना अब्दुल हकीम सिंधी जी किथे क़बर ई नथी मिले? यादि रखो त उरूज ऐं ज़वाल जा बि उसूल हूंदा आहिनि। उहे क़ौमूं कॾहिं बि उरूज नाहिनि माणे सघंदियूं जेकी पंहिंजी धरती जे किरदारनि खे नज़रअंदाज़ कनि थियूं। किरदार खे हथी ॾियो, तव्हांखे समाज ठही मिलंदो। मुमताज़ मौलाई तव्हांखे स्टेटस रखण लाइ बहितरीन गानो त ॾेई सघे थो, पर ज़िंदगी खे मक़सद ते आणण लाइ तव्हांखे वरी बि किरदार जी ज़रूरत पवंदी। अलमियो इहो आहे त सिंध जे हर नंढे वॾे माण्हू खे फ़ाइज़ा अली निगत नाज़ जी त ख़बर हूंदी, पर डॉक्टर अब्दुल सलाम सुमरो, प्रोफेसर अताउल्ला मैसर, डॉक्टर अब्दुल गफ़ार मुगल ऐं डॉक्टर करीम बख्श कुरैशी जी चंद माण्हुनि खे ख़बर हूंदी। छो त असांजो इन्हनि सां को तालुक़ ई न आहे। असांजो वास्तो त तक जे उन नुमाइंदे सां आहे जंहिंखे वोट ॾेई असेंबली ताईं पहुचाए पोइ हिकु सोलर प्लेट जी उमेद लगाए उतागनि जा चकर लॻायूं था। बसि इन ॻाल्हि ते तबसरो कयूं था त सिंध धरती माला माल आहे, पोइ बि असांजी अहिड़ी हालत छो आहे? पर इन ॻाल्हि ते सोचण बि गुनाह सम्झूं था त इन्ही धरती जेकी किरदार ॾिना उन्हनि सां असां कहिड़ो निभायो आहे। इटली जे जोर्डानो ब्रूनो खे 16वीं सदी में ज़िंदा साड़ियो वियो। सदियूं गुज़री वयूं, पर अॼु बि रोम में ब्रूनो जो मुजस्समो मौजूदु आहे। पोलैंड में निकोलस कोपरनिकस, फ्लोरेंस में गैलीलियो गैलीली, कैम्ब्रिज में आइज़ैक न्यूटन या लंडन में माइकल फैराडे जहिड़ा साइंसदान त अॼु ज़िंदा नाहिनि, पर उन्हनि जी बाक़ियात अॼु बि क़ौमनि जे रूह सां जुड़ियल आहे। अहिड़े तरीक़े सां ज़िंदा क़ौमूं पंहिंजी तारीख़ खे ईंदड़ नस्ल लाइ महफ़ूज़ रखंदियूं आहिनि। पर वरी जॾहिं असां पंहिंजे पाण ते नज़र विझूं था त इन हक़ीक़त जी ख़बर पइजी वञे थी त ज़वाल मुक़दर नाहिनि हूंदा, बल्कि क़ौमनि जा इंतिख़ाब हूंदा आहिनि।